रजपूताणी। रेत रा टीबा बळ रिया, ऊनी ऊनी लू असी चाल री जो कानां रा केसां ने बाळती निसर जावे। नीचे धरती तप री, ऊंचो आकाश बळ रियो। खेजड़ा री छाया में बैठ्यो सोड़ो जवान भीतर सूं और बाहर सूं दोनों कानी सूं दाज रियो। बारला ताप सूं वत्ती हिया में सळगती होळी री झालां बाळ री। दोपहरी रा सूरज री मूंडा सामी किरणां आंख्यां में गबोड़ा पाड़ री, पण वीने ईरी सुध नी। वो तो ऊंडा विचार में अस्यो डूबी रियो के चारूं दिशा एक सी लाग री। आज वीरी होवण वाला सासरा रो ससुरा रो सनेसो ले आदमी आयो। परणणो वे तो 1500 रुपया 3 दिनां में आय गिणा जावो, नी तो आखातीज ने थारी मांग रो दूजा रे सागे ब्याव कर दांला। सुणता ही सोड़ा जवान री आंख्यां में झळां उठी, अपणे आप ही हाथ तरवार रे मूठ पे पड़ गयो। दांतां सूं होठां ने काट रह गयो। वीरी मांग दूसरा री हो जासी। वीरी खोळ, वीरी मां रुपया नारियल घाल आज सूं 10 बरसां पहला भरी और वारो ब्याव कर देणा रो मनसूबा करता करता मां बाप दोई मर गया। घर में नैनपण पड़गी। कुण खेती बाड़ी, गाय भैंस संभाळतो? अबे 1500 रुपया कटां सूं लावे? ए रुपया दीदा बिना वीरी मांग दूसरा री हो जासी। जीरा सपना 10-10 बरसां सूं वो देखतो आयो, वी मांग ईज आखातीज ने दूजा रे लारे कर देला। सोड़ा जवान री आंख्यां में खून उतर आयो। आज तक कदे ही असी वी है? मांग रे वास्ते तो माथा कट जावे। मूं जीवतो फिरूं और मारी मांग ने दूजो परणे, हरगिज नी, हरगिज नी। बोहरा काका, मारी लाज थारे हाथां है। लाज तो मैं घणी ही राखी है। थूं बता कशा खेतां पे 1500 गिण दूं, अड्डाणे कांई राखेला? मारे कने है ही कांई? रजपूत री आबरू, एक तरवार रो खांपो मारे कने बच्यो है। तो भाई कीं दूजा बोहरा रो बारणो देख। सोड़ो तड़प गयो। देख काका, थे मारा घर री सळी सळी मारा नैनपण पे झूठा साचा खत मांड मांड ले लीधी। मारा घर में ठीकरा तक नी छोड़िया। मैं थने सारो दीधो अर जो ही मांगतो वे देवण त्यार हूँ, पण ई वगत मारो मारा घराणा री लाज राख ले। जीरी मांग दूजा रे लारे परी जावे, वो जीवता ही मरिया बराबर है। ई तरवार जगदम्बा ने माथे मेल सोगन खाऊं, थारो पीसो पीसो दूध सूं धोईन चुकावूं। थारे दाय आवे जतरो ब्याज मांड ले। ई वेळा मने रिपिया गिण दे। रजपूत रो जायो वे तो अशो कोल करजे। मूं खत पे जो मांड दूं, वी पे थूं दसगत कर देवेला के? ना तो चावे तो दे दूं, पण अबार मारी लाज राख ले। बाणिये खत मांडर आगो कीधो। कान पे मेली लगी कलम ने उठाए हाथ में झलाई। वांच ले खत ने, छाती वे और असल रजपूत वे तो दसगत करजे। खत वांच्यो, मांड राख्यो, ये रुपया ब्याज सूधी नी चुकाऊं जतरे मारी परणी लगी ने बेन जूं समझूंला। होठां ने दांतां बीचे दबाए, राती राती झाळां निकलती आंख्यां सूं झांकतो दसगत कर दीधा। बरसां सूं सोडा रो सूनो घर आज बस्यो। आज वीरी मेड़ी में दीवो बळ्यो, दिमका लाग्यो, लेवड़ा पड़्यो घर, लीप्यो चूप्यो हंस रियो। घणा बरसां पछे आज वीरे घर में घूघरा री छम छम वी। पीयर सूं डायजा में आयोड़ो गाड़ो भरिया असबाब सूं गिरस्ती जमाई। सोडो जीमवा बैठ्यो, बींदणी हाथ सूं पोयोड़ी चीड़ा री बींजणी से पवन घालवा लागी। दांत रो चूड़ो पेरिया हाथ सूं परोस री। सारो घर आज कांई रो कांई सोडा ने लाग रियो। रजपूताणी री आंख्यां में नेह उजळ रिया, पण सोडा री आंख्यां गंभीर। वा परुसती री, वो जीमतो रियो। सोडो बोलणो चावे पण बोलणो आवे नी। वा तो आगे वे बोले ही किण तरह। खाय चळू करण लागो। रजपूताणी झट उठ लोटा सूं हाथां पे पाणी कूड़वा लागी। सोडा री नजर घूंघटा में पसीना री बूंदां सूं चमकता मूंडा पे पड़ी। वीरी आंख्यां रे आगे वाणिया रो खत भाटा री चट्टान जूं आय ऊभो वे गयो। वीरा हाथ कांप गया। लोटा सूं पड़ती पाणी री धार जमी पे पड़ वेगी। रात पड़ी, सोणे री वेळा आई। सासरा सूं आयोड़ो ढोलिया पे सूता। झट म्यान सूं तलवार काढ़ दोई जणा रे बीच में मेल मूंडो फेर सोई गयो। रजपूताणी सहमगी, यूं क्यूं, मारा सूं कांई नाराज है? 1, 2, 3, 10, 15 रातां बीतगी। या ईज तरवार काळी नागण ज्यूं रोज दोवां रे बीचे। दिन में बोले, बात करे, जद तो जाणे सोड़ा रे मूंडा सूं अमृत झरे, आंख्यां सूं नेह टपके, पण रातां पड़ता ही वीज मूंडा सूं एक बोल नी निकळे। वे ईज आंख्यां सामी तक नी झांके। रात भर अतरा नजीक रेवता थका ही घणा दूरा, दिन में घणा दूरा रेवता थका ही घणा नजीक। रजपूताणी बारीकी सूं सोड़ा रो ढंग देखे, गहराई सूं सोचे। वी सूं रियो नी गयो, ज्यूं ही तरवार काढ ढोलिया पे सोवा लाग्यो, झुक पग पकड़ लीधा। मारो कांई दोष है, मारा पे नाराज क्यूं? गलती कीधी तो मारा माँ बाप जो थाने रिप्या सारू फोड़ा पाड़्या। टळ टळ करता आंसू सोड़ा रे पगां पे जाय पड़्या। कुण के हूँ थारा पे नाराज हूँ? थूं मारी, मारा घर री धणियाणी है। आपरा हाथ सूं वीरा हाथां ने पगां सूं दूरा करता सोड़ो बोल्यो, तो अतरा नजीक रेवता लगां मां सूं अतरा दूरा क्यूं? सोड़ा रे ललाट पे दो सळ पड़ गया। थूं जाणनो ही चावे? हाँ, तो ले वांच ई खत ने। दीवा री बाती ऊंची कर टम टम करता दीवा रा चानणा में खत वांचवा लागी। ज्यूं वांचती गी, ज्यूं ज्यूं वीरा मूंडा पे जोत सी जागगी। आंजस अर संतोष सूं वीरो मूंडो चमकवा लाग्यो। खत झेलाती लगी बेफिक्री री सांस लेती बोली, ई री कोई चिंता नी, मने तो डर हो थारी नाराजगी रो। बरत पालनो तो घणो सोरो। दिन उगता ही आपरो छोटो मोटो गेणो गांठो माल असबाब रो ढिगलो सोड़ा रे मूंडा आगे जाय कीधो। ईने बेच घोड़ो लावो, कर्जो उतारणो सबसूं पहलो धर्म है। घरे बैठ्या करसा चोखा लागे। रजपूत चाकरी सूं शोभा देवे। कोई राजा री जाय चाकरी करां अने पीयर छोड़ दूं, थूं कठे रेवेला? पीयर क्यूं? जठे थां वठे मूं। दो घोड़ा ले आओ। पण थूं साथे निभेला कशा? क्यूं नी? मूं किसी रजपूत री जायोड़ी नी के, रजपूताणी रा चूंख्या नी के? मने ही थारी नाई तरवार बांधणो आवे। मैं ही मारा बाप रा घोड़ा दौड़ाया है। थारो मन सोच ले। सोचोड़ो है। तेज सूं चमकतो मूंडो सोड़ो देखतो रह गयो। 7.25 सूरज आकाश में ऊंचो चढ़्यो वेगा। चित्तौड़ री तळेटी सूं कोस दो एक पे दो घोड़ा एकी बेकी करता चित्तौड़ सामा जाय रिया। दोई जवान सवार एक सी उमर, एक सी पोशाक पेरिया, घोड़ा ने राणा नीचे दबाय दौड़ाय जाय रिया। हाथ रा भाला उगता सूरज री किरणां सूं चमक चमक कर रिया। कमर में बंधी तरवारां घोड़ा रे दौड़वा रे साथे साथे रगड़ा खाय री। वाने देख कुण केवे या में एक स्त्री है, रजपूताणी। ई वगत एक सूरापण भरिया जवान सी लाग री। दांत रो चूड़ो पेरिया कंवळी कळायां नी री। मजबूत हाथ भाला ने काठो पकड़िया लगा। लाजती लाजती धीरे धीरे कोयल री सी बोली री जगह अबे मेरी रो सो कंठ सूर बणाय लीधो। घूंघटा में ही शर्म सूं लाल लाल पड़ जावा वाळा कपोल नी रिया। सूरज री किरणां री नाई मूंडा सूं तेज फूट रियो। लाले लीधा लोयणा सूं नेचो उफण रियो। जाणे सागी दुर्गा रो स्वरूप वे। घोड़ा दौड़ता एक झपाटा में चित्तौड़ री तलेटी में जाय पुग्या। वठीने राणाजी दरबारा बारे निकळ्या। नजर सूधी वारा पे पड़ी। दो पल वी जोड़ी पे नजर रुकी। घोड़ा री लगाम खेंच पूछ्यो, कस्या रजपूत सोड़ा, अठी किस तरह आया? शेर बाजारी सारू अन्नदाता। शिकार में साथे हाजर वे जाओ। मुजरो कर दोई जवाना घोड़ा री बाग मोड़ लारे घोड़ा कीधा। सूरा रे लारे घुड़दौड़ वी। आगे आगे सूर भाग रिया, वारे लारे हाथ में भाला सिरदार घोड़ा ने नटाटूट फेंक रिया। एकल सूर टूंडरी मारतो विकराल रूप करिया घोड़ा रा घेरा ने चीरतो बारे निकळ्यो। चारूं कानी हाको वियो, एकल गियो, गियो, जावा नी पावे, मारो, मारो। सगळा ही घोड़ा री रासां एकल कानी मुड़ी। जतराक में तो एक घोड़ो बिजली री नाई आगे आयो। सवार भाला रो वार कीधो जो पेट ने फाड़तो आंतड़ा री टीगली करतो आर पार जाय निकळ्यो। राणाजी दूरा सूं देखता ही शाबाशी दीधी। पसीनो पूंछतो लगो सवार नीचे उतर मुजरो कर घोड़ा री पूठ पे पाछो जाय बैठ्यो। कुण सोच सके कि भाला रा एक हाथ में एकल सूर ने धूळ भेळे करवा वाळी लुगाई है। राणाजी राजी वे हुकम दीधो, थे वीर हो, आज सूं थां दोई भाई म्हारा ढोलिया रा पेरा री चाकरी दो। खम्मा अन्नदाता कर चाकरी झेली। सावण रो मीनो, खळ खळ करता खाळ वही रिया। तळाव चादर ढाक रिया, डेडका हाका कर रिया। एक तो अंधारो पख, ऊपरे चौमासा री काळी रात, काळा काळा बादळा छाय रिया। बीजां सळाका लेवे तो असी के आंख्यां मीच जावे, खोळ्यां खुले नी। इंदर गाजे तो अशो के जाणे परती ने ही पीस दूं। अंधारी भयावणी रात, हाथ सूं हाथ नी सूझे। राणाजी तो पोरिया, दोई राजपूत पेरो देवे। हाथ में नागी तलवारां ले राखी, बिजली चमके जो यांरी नागी तलवारां भी चमक में झलमल करे। आधी रात रो वगत, राणाजी ने तो नींद आयगी, पण राणी री आंख्यां में नींद नी। सूती सूती कुदरत रा रूप रा अद्भुत मेळ देख री। दोई राजपूत तरवारां काढ़िया मेलां रे बारणा आगे ऊभा। उत्तर में बिजली चमकी, रजपूताणी ने याद आई, म्हारा देश कानी चमक री है। ई याद रे लारे कई बातां याद आयगी। आज कमावा खातर यो मर्दानो भेष कर्या विदेश में आधी रात पेरो दे री हूँ। जी स्त्रियां घरां में आड़ा बंद कर सोई री है। मूं नागी तरवार लीधा ऊभी ऊभी रातां काटूं। अतराक में कने ही पपैयो बोल्यो, पी पी। नारी हृदय री दुर्बलता जागी। पी कठे? घणो ही खने है, पण कांई वे? म्हारी गिणती नी तो संजोगण में है, नी बिजोगण में। म्हां सूं तो चकवा चकवी चोखा जो दूरा दूरा बैठ वियोग काढ़े। मूं तो रात दिन साथे रेवती लगी ही विजोगण सूं भूंडी। वीरो बांध टूट गयो। जायर सोड़ा रा कांधा पे हाथ मेल्यो, जाण रे बिजली पड़ी वे। दोई जणा कांप गया। सोड़ो चेत्यो, चेत्यो कर रजपूताणी, रजपूताणी संभळो, एक निसासो नाखती बोली, देश विया घर पारका, पीव बांधव रे भेष, जिण दिन झंस्या देश में बांधव पीव करेस। देश छूट गयो परदेश में, हाँ, पति है वो भाई का रूप में है, कदे ही देश में जावांला जद ईने पति बणावांला। राणी सूती सूती या लीला देख री। दिन उगता ही राणी राणाजी ने कह्यो, यां सोड़ा भाइयां बीच तो कोई भेद है। क्यों, कांई बात है? माथो तोड़ दूं। तोड़ने री नी, जोड़ने री बात है। यां में एक लुगाई है। राणी, भोळी बात मत करो। या सूरता, यो आंख रो तोर, या मर्दानगी लुगाई में वे कदी? आप मानो भले मत मानो, यां में एक लुगाई है और कोई आफत में है। यांरो पतो कशां लगावां? ई री परीक्षा मूं करूं। आप मेलां में विराज जावो, जाळी में सूं झांकता रीजो। वां दोई भाइयां ने बुलावूं। चूल्हा पे दूध चढ़ाय दीधो। डावड़ी ने इशारो कीधो, वा बारे निकळगी। दूध उफणतो देख्यो तो रजपूताणी हाको कर दीधो, दूध उफणे, दूध उफणे। सोड़ो आंख रो इशारो करे जतरे तो राणीजी बारे निकळ पूछ्यो, बेटी, सांच बता, थूं कुण है? म्हारा सूं छिपा मती। रजपूताणी आंख्यां आगे हाथ दे राणीजी री छाती में मूंडो घाल दीधो। सोड़े सारी बात सुणाई। राणीजी घणा राजी विया। थारा कर्जा रा रुपया ब्याज सुधा मूं सांगणी सवार रे साथे थारे गांव भेजूं। थां अठे रेवो, गिरस्ती बसावो। सोड़े हाथ जोड़िया, अन्नदाता रो हुकम माथा पे, पण जठां ताई मूं जाय म्हारा हाथां सूं ऋण चुकाए खत फाड़ नी नाखूं, वतरे हुकम री तामील कियां वे? म्हाने सीख बख्शावो। राणाजी कर्जा रा रिपिया और गिरस्ती वसाणे रो घणो सारो सामान दे वाने सीख दीधी। वीं पड़वा री रात रा आणंद रो विचार ही कतरो मीठो है।